दिक्कत रहिस हे। हाँ। अउ दो ठो बइला हे, बइला हे। हाँ, अभी सूजी पानी डाले। इतना दीपावली में तुमन गाय ला पूजा करता हो? हाँ, खाना, राम धाम, खिचड़ी। ଏଟା କାଣା ହେଲା ଗୋ? खाना खइसे आज्ञा, वो जो मोहन माझी आय रहिस हे, अउ खाना बनाय रहिस हे, तेला बचे हुए खाना ला कुढ़ा दिन कि जो भी करिन, ओला खा के आके बीमार पड़ गे। ହଁ, କେତେଟା ଗାଈ ଥିଲା? ତିନଟା ଥିଲା। ହଁ। ଆଉ ଏକଟା ଛାଡ଼ି ଦେ, अभी चरे जा हे, ଆଉ ଚାରଟା अभी ବନ୍ଧା ହେ। ଆଉ ଗୋଟେ ମରିଗଲା? ଗୋଟେ ମରିଗଲା। ହଁ, ଏଥିରେ ତମର ପରିବାର ଚାଲୁଥିଲା ନା? ହଁ, हमर परिवार चलिଥିଲା, साग भाजी, नून साग करिଥିଲା ଆଜ୍ଞା। ଗୋଟେ ଗୋଟେ ଗାଈ କେତେ ଟଙ୍କାର ମୂଲ୍ୟ କହୁଛନ୍ତି? ଆଉ ତ दूध? नहीं, नहीं, हाँ, दूध कितना थे एक ठो का? 10 लीटर थे। ଏଇଟା କେତେ ଗାଈ ପୋଷିଥିଲ ଗୋ? ତିନଟା ଗାଈ ଆଉ ଦୁଟା ବଇଲା। ହଁ, ତମର ଜମି ବାଡ଼ି କାଣା ଅଛି? ହଁ, ହାବେ ନା ଆଜ୍ଞା। ହଁ, ଏଥିରେ ପରିବାର ଚାଲୁଥିଲା ଆଉ? ହଁ। ଆଚ୍ଛା, ଦୀପାବଲି ଦିନ ଏନ୍ତା ହେଇଛେ, ତମକେ କେନ୍ତା ଲାଗୁଛେ? बहुत दुख लागत हे आज्ञा, बहुत रोत हन, खात नहीं हन, अब कैसे करबो? पूरा 1 बजे ले छटका पटका होत हे एक ठा गाय ह। କେତେ ଟଙ୍କାର ଲସ୍ ହେଇଗଲା ଏଟା? ओ तो 60-70 हजार लॉस होत हे आज्ञा।